अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एसएस न्यूज़ सां गॾु आहियां आयशा सजाद। पेश आहिनि हिन वक़्त जूं मक़ामी ख़बरूं। सिंध यूनाइटेड पार्टी जे मरकज़ी सदर सैयद ज़ैन शाह चयो आहे त जेसिताईं मुल्क में 80% खां वधीक वोट कास्ट न थींदा तेसिताईं मुल्क में सही हुक्मरान न ईंदा। सकरन में सईदुल्लाह जमाली पारां ॾिनल आजियाणे में मीडिया सां ॻाल्हाईंदे सैयद ज़ैन शाह चयो त वोट इलेक्ट्रॉनिक तौरु थियणु घुरिजनि त जीअं बेमानी जो रस्तो बंदि थी सघे। आजियाणे में SUP जा उहिदेदार शमीर ख़ान जमाली, कासिम सूमरो, शौकत हुसैन मेमण ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ। उबावड़ो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी किस्त ईंदे ई डिवाइस माफ़िया सरगर्म थी वई। डिग्री कॉलेज में वेठल डिवाइस माफ़िया लिंक डाउन जो बहानो करे सॼो ॾींहुं मुस्तहिक औरतुनि खे शदीद गर्मी में उस में बीहारे शाम जो वापसि करे छॾनि था। मुस्तहिक औरतुनि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी डिवाइस माफ़िया ख़िलाफ़ कार्रवाई करे खैन वधीक परेशानी खां बचायो वञे। नसीराबाद भरसा नूनारी मोहल्ले में ओढाणा बिरादरी जी ॿिनि में ज़मीन जी मालिकी तां झेड़े दौरान 8 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में ज़ुबैर अहमद ओढाणो, मीर मुर्तज़ा ओढाणो, सलीम ओढाणो ऐं ॿी धुर मां निज़ाम अली ओढाणो, जलाल अली ओढाणो, इमरान अली, सायरा पोपरी ऐं नज़ीरा ख़ातून शामिल आहिनि। ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद लाइ अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। रोहिणी जे मक़ामी हाल में चूंडियल नुमाइंदनि खां डिप्टी कमिश्नर शहज़ाद थईम हलफ़ खणाए वरितो। हलफ़ बरदारी जी तक़रीब में पीपल्स पार्टी सिंध जे सदर निसार खोड़ो ऐं सूबाई वज़ीर बल्दियात सिंध सैयद नासिर हुसैन शाह शिरकत कई। निसार खोड़ो जो चवणु आहे त ईंदड़ वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी हूंदो। सैयद नासिर शाह जो चवणु हो त अवाम जी ताक़त सां ई सिंध में पीपल्स पार्टी जा नुमाइंदा कामयाबी हासिल करे रहिया आहिनि। खानवाहण भरिसां ख़ैरपुर वासी प्रेमी जोड़ो तहफ़्फ़ुज़ न मिलण करे दरबदरी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहे। बेनज़ीर लाशारी ऐं संदसि मुड़ुस रफ़ीक लाशारी जो चवणु आहे त 8 महीना अॻु हुननि प्यार जो परिणो कयो हो, जंहिं खां पोइ माइट जान जा वेरी बणिजी विया आहिनि। मामले जो नोटिस वठी तहफ़्फ़ुज़ फराहम कयो वञे। ठारू शाही भरपासे वारनि इलाइक़नि में बदअमनी ते ज़ाब्तो न आयो। मोटरसाइकिलूं, मोबाइल फ़ोन ऐं रोक रक़म फुर थियणु मामूल बणिजी वियो, पर अफ़सोस जो पुलिस ख़ामोश तमाशाई बणियल आहे। शहरनि ऐं सियासी समाजी धुरनि IG सिंध खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी फ़ौरी तौरु शहर में अमन कराए वधीक परेशानी खां बचायो वञे। ठुल पुलिस जे जड़तो मुक़ाबले में मारियल नौजवान सदाम लाशारी जे जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻवाननि ऐं सिविल सोसाइटी तरफ़ां म्यूनिसिपल कमेटी खां एहतजाजी मुज़ाहिरो करे रहबर चौक अॻियां धरणो हंयो वियो। एहतजाज कंदड़नि सदाम लाशारी जे क़त्ल में मुलविस पुलिस एहलकारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करे खेनि गिरफ़्तार करण जो मुतालबो कयो। भीरा सिटी ऐं भरपासे में बदअमनी ते ज़ाब्तो न आयो। अणॼातल हथियारबंद अखियुनि जे डॉक्टर खां आयकर जो समूरो सामान, मोटरसाइकिल ऐं रोक रक़म फुर करे फ़रार थी विया। फुर मुतासिर डॉक्टर ज़ैन मेमण IG सिंध ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी फुर कंदड़ जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे इंसाफ़ कयो वञे। नसीराबाद तालुके जे आर्थर ब्रांच समेत समूरनि वाहन शाख़ुनि में ज़रई पाणी जी खोट ख़िलाफ़ जदोजहद कमेटी जे सॾ ते सियासी समाजी मज़हबी तंज़ीमुनि जे कारकुननि ऐं आबदकारनि पारां कन्वीनर कामरेड सिंगार नूनारी जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। एहतजाज कंदड़नि आपाशी अमलदारनि खां मुतालबो कयो त फ़ौरी तौरु ज़रई पाणी फराहम कयो वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। शहदाद कोट में शहरी इतिहाद जे सर ते 3 ॾींहं म्यूनिसिपल जी इमारत में क़ाइम नादरा ऑफिस जे शहर खां ॿाहिरि मुंतक़िली ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻवाननि एहतजाजी मुज़ाहिरो करे अलामती बुख हड़ताल कई। एहतजाज कंदड़नि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वरितो वञे, ॿी सूरत में एहतजाजी तहरीक जारी रखी वेंदी। गमट भरिसां ॻोठ मीरल लांघा में गुज़िरियल ॾींहुं ज़मीन जे मामले तां क़त्ल थियल शरीफ़ मरी, अतर मरी, ग़ुलाम हुसैन मरी जा लाश पोस्टमार्टम न थियण करे सिविल अस्पताल में पयल वारसन अस्पताल इंतज़ामिया ख़िलाफ़ एहतजाज कंदे फ़ौरी तौरु नोटिस वठण जो मुतालबो कयो आहे। कश्मीर ज़िले जी अवाम खे इलाज जूं सहूलियतूं फराहम करण लाइ 26 चेस्ट पेन यूनिट जो इफ़्तिताह कयो वियो। अॻूणे ज़िले नाज़िम सरदार सलीम जान मज़ारी, डायरेक्टर जावेद अहमद सियाल, डॉक्टर सुहेल अहमद ऐं DC मुनवर अली मिठियाणी कश्मीर तरफ़ां 26 चेस्ट पेन यूनिट जे रिबन काटे इफ़्तिताह करे छॾियो। सलीम जान मज़ारी जो चवणु आहे त कश्मीर कंदकोट ज़िले जी अवाम लाइ NICVD चेस्ट पेन यूनिट क़ाइमु थियणु हिकु नेमत खां घटि नाहे। गौसपुर भरिसां हायर सेकेंडरी स्कूल में क़ाइमु कयल एहसास किफ़ालत सेंटर में एजेंट माफ़िया जो राज बरक़रार आहे। मुस्तहिक औरतुनि लाइ आयल वज़ीफ़े मां 1500 कटौती जो सिलसिलो जारी आहे, पर अफ़सोस जो इंतज़ामिया नोटिस न वरितो। मुस्तहिक औरतुनि DC कश्मीर खां मुतालबो कयो त एजेंट माफ़िया ख़िलाफ़ कार्रवाई करे इंसाफ़ कयो वञे। खैरपुर जी सचल लाइब्रेरी में ईंदड़ शागिर्दनि पारां फर्नीचर, मिठे पाणी ऐं बिजली समेत ॿियूं बुनियादी सहूलियतूं न मिलण ख़िलाफ़ अब्दुल मालिक ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाज
एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। एहतिजाज कंदड़ DC खैरपुर खां मुतालबो कयो त फौरी तौर लाइब्रेरी में बुनियादी सहूलतूं फ़राहम करे वधीक परेशानी खां बचायो वञे।